गिर लई है, कहाँ से गिर लई है। एकरा पाछू के भेज देलकै, आगू अभी ना नहीं किछो कहथुन। सीडीएस विपिन राव औषधि गंधवार दुर्गा स्थान प्रोपराइटर संजीव मिश्रा जी उनका दिस 101 टका के पुरस्कार। किछो ना कहथुन, आबि जो ना। त कहाँ गिर लई ठीकावा हे, कहाँ रे गिर लई नथिया हे, कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ से गिर लई है। बउआ अभी ना रे नहीं किछो कहथुन, एक बार ताली बजबी ओकरा लेल तहन एते भागल। अभी आब अभी ना नहीं किछो कहथुन। अरे कहाँ गिर लई टीकावा हे, कहाँ रे गिर लई नथिया हे, कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ से गिर लई है, कहाँ से गिर लई है, कहाँ से गिर लई है। फिर चली गई, कहाँ से गिर लई है, कहाँ से गिर लई है। मच्छरदानी सूतल पियावा, कहाँ से गिर लई है, मच्छरदानी सूतल पियावा, कहाँ गिर लई ठीकावा, कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ रे गिर लई नथिया, कहाँ से गिर लई है, कहाँ से गिर लई है। मच्छरदानी सूतल पियावा, कहाँ से गिर लई है, मच्छरदानी सूतल पियावा। एक मिनट हमारा ना हमारा तुमसे मिलना आई मैं कही था, आई मैं कही ना हमरा संगे संगे कही बता जगह करे। तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है। क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है। एक बार बच्चा ले जोरदार ताली बजा दियो सब गोटे। ता अंगना गिर लई टीकावा हे, ओ तोरे गिर लई नथिया हे, ओ तोरे गिर लई नथिया, पलंग से गिर लई है, पलंग से गिर लई है, पलंग से गिर लई है। मच्छरदानी सूतल पियावा, पलंग से गिर लई है, मच्छरदानी सूतल पियावा। सासू के भेट लई टीकावा, ननद के भेट लई नथिया, ननद के भेट लई नथिया, सौतीन के भेट लई है, सौतीन के भेट लई है, सौतीन के भेट लई है। मच्छरदानी